हाँ जी, हाँ जी दोस्तों, पार्ट 2 के साथ हम हाज़िर हैं। अख्तर दुधालवी साहब से हम सुनेंगे अब जो है कि ये नज़म सुनावेंगे अपनी, और नज़म नहीं, सॉरी, गज़ल सुनावेंगे। अनूप लाठर साहब, आपको बड़ी पसंद है जनाब, जो है ना, गज़ल के ऊपर काम, क्योंकि उस साइड पे नहीं हुआ इंडिया में, पाकिस्तान में हमारे कुछ दोस्त कर रहे हैं, तो उनमें से अख्तर दुधालवी साहब ये कर रहे हैं। तो आइए इनसे जनाब जो है ना, गज़ल सुनेंगे, गुस्से में अंगारे हो गए। जी। भाई, गुस्से में अंगारे हो गए, भाइयों में बंटवारे हो गए। वाह, वाह, वाह। गुस्से में अंगारे हो गए, हाँ जी। भाइयों में बंटवारे हो गए। अर हो रहा जिसका गोझा भारी, उसके कान्नी सारे हो गए। जी, जी। हो रहा जिसका गोझा भारी, उसके कान्नी सारे हो गए। सारे हो गए। और माणस कितना हळवा हो गया, और तुणके कितने भारे हो गए। वाह, वाह, वाह। माणस कितना हळवा हो गया, तुणके कितने भारे हो गए। और एक माड़ी सी बात पे अख्तर चूल्हे न्यारे न्यारे हो गए। वाह, वाह, वाह। गुस्से में अंगारे हो गए, भाइयों में बंटवारे बंटवारे हो गए। एक माड़ी सी बात पे अख्तर चूल्हे न्यारे न्यारे हो गए। अगली गज़ल के साथ फिर हाज़िर हुआ हाँ हरियाणवी बैठक में।